रे। नाम सुमर प्यारे गुरु। राधा स्वामी दयाल की दया। राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, देखो, या भी कोई सतगुरु की मौज थी। गलड़े सत, ये बंद कर दे। तो न्यू बताओ, कै साल हमें यो ऐतवार का सत्संग करया तो करदे, प्रसाद पाणी बणाया करदे, उनका हुक्म हो सै नी, जिस सत्संग शुरू हो सै नी। कै साल बंद राख्या, सत्संग करया कोनी, शब्द बाणी करिए कोनी, प्रसाद बणा देंदे, प्रसाद लेके नर बच्चे चले जांदे। तो या भी उनकी मौज हो सै, उनकी रजा में मौज हो सै नी, जिद शब्द बाणी भी चाल जे। इब न्यू बता, सारिया के दर्शन मेले हो जे हैं, प्रसाद भंडारा लायक जे सै। अर कहानी, गुरु बढ़ाए सब बढ़े, बलकर बढ़्या न कोए। बलकर बढ़े थे हिरणाकस बरगे, जड़ा मूल तै दिए खोए। बल तै कोए भी किमे काम होए कोनी। कहानी, सतगुरु का बल जिसमें होगा तो ओ हे काम कर सके सै, नी आपका बल चाले कोनी। चाहे कितना और बल तै सारे काम कर लोगे, यो बल है नी, यो तो सतगुरु का बल हो नी। कहानी, जिसमें सतगुरु का बल होई तो जीत सके ना कोई। इंसान इस मार्ग पर चालना बड़ा कठिन सै। इसमें इसे इसे झमेले आवेंगे, तेरा मन उतर जेगा, कुकर उतर जेगा। यो काल रूपी माया एक इसा रचा राख्या सै, इसमें इसे इसे झमेले आवेंगे। इस मार्ग पर चालेगा तो आवेंगे, और नहीं चालेगा तो किमे भी कोनी आवे। कुकरे खेल, कुकरे कूद, कुकरे चाल चाहे, क्यों कोई कहणी आए कोनी। इस मार्ग पर चालेगा तो तेरा जिस तरह सोने नै तपाया जा सै नी, इसे तरह तपाओगा। कौन तपाओगा? सतगुरु तपाओगा। क्यों तपाओगा? देख लियो, सोने में कोई खोट हो सै, वो सारा काढ़े सै कोनी। इसे तरह शिष्य में कोई कमी नहीं छोड़ेगा, सतगुरु ही काढ़ेगा। हमें मान बढ़ाई के भूखे सां, हमें इज्जत के भूखे सां, वा भी सारी मिट्टी में मिला देगा तेरी। तने इसे इसे आदमियां पर इसे इसे टप्पे खुआ देगा, वो भी ओटण की बर्दाश्त हो जाएगी। वा ताकत किन दीनी? वा सतगुरु दीनी। वा चीज सिखाओ सै, या सतगुरु बिना तने सीख देणिया सै कोनी संसार में। संसार में देगा मान बढ़ाई, लाभ हानि, टोटा नफा, यो ए सै, और कुछ भी कोनी। सतगुरु या चीज सिखाओगा, तेरे में इसी भीड़ गेरेगा। कदे तो देख ले, मेरे उरे आरती बीनती भी करणिया कोन था। 20 तारीख ने भी, 20 तारीख ने बड़ा भंडारा हो सै, 20 तारीख ने भी आरती करने आला भी कोन था। क्यों? उसमें भी फिर हमने समझ आई, हमें उसमें टिके रहे, या टिकण की किन शक्ति दीनी, या दे सै सतगुरु। कदे न्यू सोच दे हो, हमें दादू पलटू नानक के गीत गावांगे तो हाजर नाजर होगा, नहीं हुआ बताओगा। इंसान बखत आओगा, देखिए कदे ऊक जे। इसमें हमें बहक जावां सां, धीरज खो जाएंगे धर्म पर, फिर रवांगे कड़े। सतगुरु डाटेगा तने, बतावेगा हाजर नाजर है। इंसान ये बखत सै, एक दिन रात सै तो दिन भी लिकड़ जेगा। तू ऐसे ऐसे इस मार्ग पर चाले जाइए, घबराइए ना, मैं तन्ने साथ दूंगा और तेरा साथ तन्ने छोड़ना पड़ेगा सबका। सबका साथ नहीं छोड़ेगा तो इस रास्ते चाल कोनी सके। बड़े बड़े तेरे मित्र सै, उनते तुड़वाओगा, भाई बंध सखा प्यारा सै, उसते तुड़वाओगा। यो मार्ग ही ऐसा सै, जै अगर उनते जुड़िया रहेगा, सतगुरु कानी कुकर चालेगा, तो कोई भी जगत में नहीं अपना, कोई भी कोनी, नी सारे अपने सै, कोई पराया सै कोनी। क्यों हमें पराए कर राखे सै? कौन सा पराया? म्हारा सारे मित्र हैं। कौन दुश्मन होता? तेरी परीक्षा की घड़ी होगी, जिस तने राख में मिला देगा सतगुरु। खाक में मिले बिना तो दाना भी देख ले, जिस तरह मिट्टी के में मिल जे है नी, जिस गुंडर काढ़े सै, इसे तरह सतगुरु भी तन्ने मिट्टी में मिलाण की हिम्मत होगी, या हिम्मत हो तेरे, तो इस मार्ग पर चालिए। देख, जित तै आगे न बढ़ सके सै, संसार में झमेले पड़ेंगे, फिर तन्ने बेरा के, फिर इन घाटियां में को नहीं काढ़ेगा सतगुरु, तो फिर आगे नै सरकेगा कुकर? वो इंसान नै तो बेरा ही कोनी आगे के झमेला होगा, के ना होगा। सतगुरु नै तो बेरा है, इस पर काम लेणा सै। इन घाटियां में को नहीं गुजरेगा यो, फिर इसती के बेरा? अरे अनुभव का, आपका अनुभव यो ही हो सै। कदे न्यू सोचो सुपने ना अनुभव, अनुभव वो इंसान करके देखे सै, सतगुरु करवावैगा। यो करणी का मार्ग सै, बातां का मार्ग कोनी। फिर वो जीव कदे भी नीचे नै कोनी आवै। क्यों? उबारै कौन सै? उसती सतगुरु उबारै सै। वो हाथ किसे नै दीखदा कोनी, कुम्हार आळा हाथ सै, ऊपर तै मार सै, तळै सार सै। तळै सार राखे तै घड़े नै फूटण कोनी दे, थाप मारेगा अर इसती दे ले कितना ताया तपाया जा सै, अर फिर उसकी कीमत के हो सै? कीमत इंसान की भी जिदे हो सै, इंसान की पूजा कोनी, कर्मां की पूजा सै। कर्म करेगा वो, कर्म करण की विधि कौन बतावैगा? सतगुरु बतावैगा। है नी भाई, हमें सारी जिंदगी काम करदे करदे चोळा ही छोड़ जावांगे मैं, म्हारा काम कदे पूरा होए कोनी, किसे का कोनी होया। काम पूरा हो गया तो रहोगा के? काम करो, कमा के खाओ, पर धन पर तिरिया तै नेह ना लगाओ, भक्ति सै। तुलसी साहब कह, इतने मैं जमानती सूं, इस मार्ग पर चलाणा सै, करणा सै, उस पर काम लेणा हो सै। काम लेणा होगा, उस पर ये भीड़ गेरेगा सतगुरु। भीड़ गेरे बिना जितना वो बेपरवाह होए कोनी, बेपरवाह जिद होगा, उसमें भीड़ पड़ेगी, सारे मित्र प्यारे हट जाएंगे, साथ छोड़ देंगे उसका। फिर नू सोचेगा, देख रे, यो के होया, तेरे गैल धोखा था। धोखा नहीं था, वो तन्नै तैयार करें थे। वो सतगुरु करवा रहा है यो खेल, सतगुरु तैयार इसा बना देगा, फिर तेरे से कोई दूसरा तेरा पराया सै कोनी इंसान। तो इन्हें का मैं रह के नै खूब बेपरवाह हो जाएगा, तन्नै कोई परवाह कोन छोड़े। सतगुरु दो रोटी नहीं देगा तो मुक्ति के कड़े तै देगा, या बताओ। तन्नै बेपरवाह बना देगा, किसी चीज की चिंता कोन छोड़े। फिर एक करके तो राख में मिला देगा। जिस तरह सेवक सम्मन थे, घर में इतना ब्योंत कोन था, टोटा ए होया करता, जिस कड़े खाण नै रोटी कोनी होया करती। अर कबीर साहब उस दिन नू बोले, भाई तेरे भी तड़के चरण फेरी का कर ले, भंडारा कर ले, तड़के तेरे सत्संग करांगे। हैं कि सत्संग करांगे महाराज जी, ये टेम टेक दीनी। अर उनने सोच्या, भाई इब करां के? अपने तो किमें मनाण नै सौदा सा ए कोनी। तो सेवक नू बोल्या, पिताजी, मैं जाऊँ सूं, अर तू भी चाल, एकले पर तो बात बणे कोनी। है कि एक दुकान में पाड़ लगाया, ऊपर तो छांत पाड़ी, छांत पाड़ी तो सारा सौदा पकड़ा दिया, जितना भंडार में लागे सै, नून, तेल, मिर्च, जितना घी था। इसा आदमी आया करदे, 5, 10, 15 ये आया करदे जिद कड़े थे, इतना ही सामान काढ़ लिया। तो बोल्या, सारा है लिया भाई? बोल्या, इतना ही अपन चाहिए सै। बोल्या, एक काम और है, थोड़ा सा नून और दे, नून रह गया। है कि इतने में उस सेठ नै जाग आएगी, देखो तो भाई, यो तो आदमी बढ़ रहा सै। है कि बोल्या, पिताजी, काढ़ तोळा, हमने जाग ए आया। है कि वो काढ़ण लाग गया अर ऊपर नै हाथ तो टपा लीने उसको मैं, अर नीचे तो उन पैर पकड़ लिए। पैर पकड़ लिए, नू बोल्या, पिताजी, के करो सै, पैर पकड़ लिए मेरे। अरे एक काम कर, मेरे धड़ तै ले जा शीश, तड़कै नै पिछाण कोनी होगी। नू सोचेगा, यो सै किसका, अर अपनी हलकाई कोनी होगी। तो जिसका बेटा मर जे नी, उसे ती बेरा हो सै। इब नू कह दे, सत्संग, सत्संग खांडे की धार सै, कहना बड़ा कठिन सै, कुकर कर देगा। अर फिर भी है कि साबत रात निन्ने निन्ने वो चक्कर काटा। सेठ ने सोच्या, ओ तेरी का, यो के हो गया? या तो धड़ पड़ी गदड़ दनी सी ओड़ आए। उसका तो नू सोच्या, तड़कै नै तेरे पर तो खून इल्जाम लागेगा। यो के होया है कि धर के कांध नू देख्या, कोई कोनी, एक ओट सी मर छोड़ आया। छोड़्या, ओ जिसका बेटा मर जे, उसती कुकर जग पड़े। है कि ओ भी रात नै चक्कर मारने जाण गया, तनु टपाओ तो गायो, राखे कोनी। हैं के ओड़े जाके देख्या तो लड़के ने यो उरे सुवा राख्या सै। हैं के वो ठाए के ने लिया आपके घरां, ल्या के ने सुवा दीन्या। सुवा दिया, शीश सारे जोड़ दिया। हैं के तड़के ने सत्संग भंडारा चालण ला रह्या। उसे तरह हैं के महाराज जी ने बोले, "रे, ओ सेवक कोनी दिखदा?" बोले, "जी, वो तो सुत्या सै, सुत्या सै।" हैं के भंडारे का टेम होया। बोले, "बला सेवक।" बोले, "जी, आपे बुला ल्यो, आपे बुला ल्यो।" बोले, "अरे सेवक आ, भंडारा यार चालू करना सै।" हैं के लड़का फट देनी उठ के आ गया। देख, परीक्षा की घड़ी किसी थी, उस टाइम में घबराया कोनी कदे, न्यू सोच दे, निकूण कर देगा, सत्संग है, जिसका बेटा मर जाए वो भंडारे लगा देगा। फिर कहने में, करने में अंतर बहुत हो सै। उनका नाम आज भी सेवक सम्मन लिया जा सै। क्यों लिया जा सै? यो भीड़ पड़ी में भी देख ले, पूरे उतरे थे। पूरा उतरना कोई खांडे की धार सै, उतर नहीं सकता। फिर सतगुरु जिसकी बांह पकड़ ले, तो फिर वो पूरे उतरेंगे, वो उतरेंगे। कहानी कोई तो नर सुधरो रे भाई, ए इंसान, मैं तन्ने कोई नीचे गिरण कोन दूं, सतगुरु कह सै, मैं ठाऊंगा। देखिए, दुख तकलीफ आऊंगी, खूब आऊंगी, परीक्षा की घड़ी होंगी, घबराइए ना। उसका मैं तो सितर रहेगा नी, कदे धीरज खोए के न भाग जाएगा, भाग जाएगा तो मैं क्या करूँगा? और जब डट भी गया नी, तेरी सारी कमी मैं काट दूंगा। आगे उसकी पता सै सतगुरु ने इसमें भीड़ पड़ेगी तो, जब फेर पड़गी तो, जब अगर फेर पड़गी तो फेर बहक जेगा। तो इसे तरह इंसान न्यू ना सोचो, म्हारी परीक्षा हो सै, म्हारा दुख तकलीफ आव सै, तो हमें बहक जावां, सत्संग छोड़ द्यां, ना मैं ही कुकर करूँगा, मन्ने टेम भी कोनी, मैं सत्संग में जाऊँगा कुकर। ये बखत पड़ेगा नी, जिदे बेरा पटे सै नी बखत पड़्या, अळगा था तो चाल सत्संग में, अळगा था तो चाल सत्संग में, नी मैं सत्संग ने छोड़ दिया, कोई काम कोनी में आया मेरे सत्संग। सत्संग काम जिन जिन का आया था, आज उनके गीत गाए जा सै, अर नी सत्संग तो मुंह मोड़ लीन्या, उन्हें कौन जानेगा? इंसान भरोसा करके न टिकना चाहिए। किस पर भरोसा? सतगुरु पर कर। इसा दृढ़ तै पल्ला पकड़े, छूट नहीं जावे। फटकारे लागेंगे, लागण दे, कितने लागेंगे। तेरा बांह पकड़ राखी सै धणी ने, फिर उनने तू माने कोनी गा, दुख ने दुख नहीं मानेगा, सुख ने सुख नहीं मानेगा, जिद इस रस्ते चाल सके सै। और मानेगा दुख सै, और नहीं मानेगा भाई, न्यू सोचेगा, "यो मेरे में क्यों पड़ गया?" तो तेरा सै। सतगुरु का कड़ा होया, सतगुरु का सै तो दुख भी आओगा, वो भी ओटेगा। चाहे किमें, कोई किमें कहे जाओ, वो भी ओटेगा। वो ओटनी पड़ेगी उसकी। सतगुरु यह परीक्षा ले सै धणी, हमें तो फैल सां। क्यों? उस टेम में वो थे, महापुरुष आए थे, उन्हें परीक्षा में पास होया कर दे, और आपे आपे के दे देंगे। आपे अपना खान पान भी सही, सारे विचार भी म्हारे बिखरे पड़े रह सैं। इब हमें न्यू सोचां हैं, समाधि में बैठ जावें, कुकर बैठा हैं, विचारे म्हारे बिखरे पड़े सैं। विचारा की या दुनिया सै, या दुनिया विचारा की सै। अगर तेरे विचार नहीं हो तो न्यूट्रल है, तो शांति या सै, ब्याह शांति या सै, म्हारे विचार चाल रहे हैं। विचार चालेंगे, फलाना न्यू, धिकड़ा न्यू, मुकड़ा न्यू, ये चाले जाएंगे। इंसान इन कानी तो मुंह फेर के न, तू सतगुरु कानी मुंह कर, देख तने वह शांति देंगे, फिर ना तो कोई संसार में दे सकता है। संसार में सै कोनी शांति का, हमन बेरा है कोनी। उरे तो सै खुशी, एकदम बन कर कितना धन हो गया तो हमें खुश हो जावांगे, और गमी पड़ेगी जिद बहक जावांगे। फिर यह सै सुख और दुख, यो झमेला सै, सुख भी दुख सै, सुख पर आंदे साथ फिर गलड़े पासे दुख भी सै। या ना सोचो धन जो यो भी हो जाएगा, बड़े बड़े पापियां कै भी धन तो सै। फिर संता का सत्संग, संता की कीर्ति किसे भागी घर में गाई जा सै। कदे न्यू सोचो यो सत्संग कोनी होवे। सत्संग होना भी बड़ी खांडे की धार सै। सत्संग जिसने मिल गया और सतगुरु मिल गया तो करे क्या के, उसका सब किमें मिल गया। अर थामनै वो सतगुरु मिल्या सै, ना तो गल मिल्या होगा कदे, हैं? हमनै दीनी सै या समझ की न। हजूर परम संत कंवर साहब जै नी होंदे ने तो मैं तो बेरा नी कड़ै कड़ै बहकूं। मैं कई बारी जाके ने महाराजां ने कहा, मैं सत्संग नी करूं। क्यों कोनी करूं? म्हारे पर वा बर्दाश्त कोनी होंदी, म्हारे पर बर्दाश्त कोनी होंदी। नी कह्या हो तो तम बताओ। फेर वा हिम्मत किन दीनी? महाराज जी ने कहा, अरे काल का काम सै, कर सत्संग तू, करे देख। एक दिन वा टल गई। हाँ, टल गया, यो सत्संग होण लग रहा, यो सत्संग है। सत का संग करना पड़ेगा तन्नै, सत का संग। हमें संग और का कर राख्या सै, तू सतगुरु का संग कर ले, देख तन्नै बेरा पटेगा। इंसान तेरे में वा पावर सै, किसे में भी कोनी। अरे हाथी घोड़े सब ने करके दिखा दिया, काबू किन करया? इंसान करया। अरे इंसान में वा पावर सै, पताल में यो बड़ गया अर अम्बर पे यो चढ़ गया। इंसान में वा पावर सै, परमात्मा ने प्रगट किन करया? इंसान करया। आज कीर्ति गावां सां, हमें फलाणे की मूर्ति बनावां सां, वो कौन थे? वो इंसान थे। तो उस टेम में तो हमनै कोनी बेरा, ईब तो बखत का मिल रह्या सै, तमें उन पर भरोसा विश्वास करके लाग के तो देखो, फेर बेरा पटेगा सतगुरु सै के। अरे सतगुरु देह का नाम सतगुरु नहीं सै, देह में तो आए बिना तमनै बतावेगा कौन है? वो शब्द रूपी सै, सारे संसार का काम वो ही करण ला रहे सै। तमें नू ना सोचो एक सत्संगिया का करें, चोरां का भी करें, ठगां का भी, डाकुआं का भी, सब का काम वो करें सै। हैं, किसे ने तो मूर्ति पूजा में करें सै, वो भी उसे में भी सतगुरु सै। कोई तो देवी ने माने सै, कोई हनुमान ने माने सै, कोई कृष्ण ने माने सै, कोई राम ने माने सै। वो सतगुरु उनमें भी सै, कदे न सोचो कोनी, उनका भी काम करे सै। चोर भी एक जाओगा तो देवी ने मना के जा सै, दाता मेरी पूरा काम करिए, मैं तेरी कढ़ाई चढ़ाऊंगा, तो उसका भी काम देख करे सै कोनी। तो हमें जिद करके कहाँ, विश्वास भरोसा करके देख लाग, हाँ, सतगुरु पर करके देखिए, तन्नै के चीज दे देगा, तन्नै मालो माल बना देगा, तन्नै किसे एक तै हाथ फैलाण की जरूरत कोनी, तन्नै दातार बना देगा, ओ धन देगा सतगुरु। फिर यो संग करना बड़ा कठिन सै। हमें संग जिसा करांगे, ओए रंग चढ़ेगा। हैं, सतगुरु नू कह सै, देखिए, बखत पड़ेगा नी, जिद हालिए ना, जिद ना हालिए, बखत पड़े जित तो जावां हमें डगमगा, हैं, वो रास्ता छोड़ जा। और फिर सुख आया, जिद बोल्या, मैं कर दिया, के कर दिया तैं? करण आला तो और एक कोई सै, तेरे बस की बात कोनी, तू उन्नै आपा सौंप दे, फिर देख, फिर करेगा सतगुरु, फिर वो करके दिखाओगा। ना तो किने करया, हैं, संसार में करया तो उनका, वो उनके मणे थे, उनका करया था। देख ले कितनी कितनी भीड़ पड़ी थी, हैं, जिस आज गीत गाओ सो बोल्या उसका तेग बहादुर का सिर लिया गया, नामदे ने के सूली, इसा एक राजा था, नू बोल्या, भाई नामदेव, तैं नू सुण्या सै, हमन मुर्दा भी जिंदा कर दे सै, या गां जिंदी कर, या गां जिंदी कर, जिद तन्नै आनी सजा दूंगा। तो देख, भगता की परीक्षा में कमी सै, फिर भी उन्हें आप पर कोन ली, मालिक देखो, आज तेरी तैं लाज राख सके सै, हमन तो बेरा कोनी। मालिक का नाम, एक बारी राम का नाम लिया था, वा गऊ भी सरजूण होगी थी। किस किस का, क्यों परीक्षा बिना तो आज उसका गीत कोनी गाए जा रहे। तुलसी साहब भी देखो, मुर्दा जिउंदा करया था कोनी, वो भी आप पर तो कोनी लीनी। कानी तुलसा मड़ा मंगाए के, मस्तक मेलो हाथ, हम तो जाणां नहीं तुम जाणो रघुनाथ। फिर भी राम पे छोड़्या नहीं, राम का नाम एक इसा सै, जो भी लेवगा वो तो अमर जड़ी सै। जिन भी लिया था राम का ही नाम तो लिया था, वो राम का नाम वो तन्नै मिल रह्या सै। यो नू ना सोचो राधा स्वामी ऊए सै, नहीं, यो राधा स्वामी एक असली राम का नाम यो सै, जिस मन ने भी विश्वास भरोसा करके लाग गया, उसका काम पूरा सै। और नहीं तो भाई देखो, आए थे, पल्ला झाड़ के चले जाओगे, संसार में कोई भी कहणिया कोनी पाओगा। दो दिन की यारी सै, हैं, तीसरे दिन ना तो कोई याद रखेगा। हमें देख ल्यो, मुर्दा जवान मरजे सै, ओड़ै अखबार बाचण आं सां, मजे करां सां, या तनै वो धन सामड़े कोनी, बढ़ते जाइए। अर सत्संग भी वोए हो सै, दूसरे दिन भी वाए बात कह दी, तीसरे दिन भी वाए बात कह दी, वो सत्संग सत्संग कोनी होंदा। वो सुण्योड़ी कर्योड़ी बात सै। करेगा तेरे में वो पावर आवगी, तो कितना ए करे जाइए, 2 घंटा बाद और सत्संग देगा तो न्यारा ए आवगा। क्यों? संग किसका करया सै? हमें उनका संग करया सै जो तन मन धन तीनों चीज महाराज जी के अर्पण कर्योड़ी सै, उनका संग करया सै, हमें सेवा नहीं करी। ओ संग सौंप्या किन था? महाराज जी। महाराज जी, वो सौंप्या था कदे, वो त्याग सै महाराज जी में। इसा त्यागी ना तो तमन मिल्या होगा, हैं, ईब तो मिल रह्या सै। देखो उनका त्याग, देखो उनका तप साधना, देखो, हैं, नू कहो हमें के करांगे, हमें उनका संग ए कर ले वाले, किमें भी कोनी करना। किसा राधा स्वामी का तमें घंटा, 2 घंटे, 4 घंटे के बैठोगे? बैठे गए, सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया। सतगुरु मिले पाछे के रह गया बाकी? कुछ भी कोनी रहो। विश्वास कर लियो उन पर दृढ़, मन्नै सतगुरु मिल गया। बस यो ही करना सै कि अपने आप सारा काम होंदा चालेगा। देखिए, आखिरी टेम में तेरी सुरत कुदरती खींचण लाग जाएगी। वो ध्यान सै, कदे न्यू सोचो, यो ध्यान हमनै हटाणा पड़ेगा। ध्यान वो धक्के तै लगा होगा, धक्के तै लागेगा फेर। यो कोनी हटदा म्हारा ध्यान, संसार में इसा लाग रह्या सै, यो हटदा कोनी, यो नू करे सै, यो नू करे। ध्यान तो ओड़ै लाग रह्या, मन्नै नू बताओ, कुकर ध्यान लागेगा? तो सतगुरु की दया तै कहाँ, देख, इन चीजां का के हमनै बेरा था? हमें कोई ध्यान करया नहीं, समाधि में बैठे नहीं, के हमनै नहीं बेरा। हैं, हमें तो एक उनका शरण ली थी, दाता तू मेरा सै, मैं तेरा। 2005 में यो जीवन हमें तेरे नां पर लगा दिया। हैं, हमनै ना शब्द का बेरा, ना सुरत का बेरा, ना आत्मा का, ना प्रकाश का, क्या है का कोनी बेरा, सतगुरु का तो बेरा सै। सतगुरु जिद बेरा पटेगा, सतगुरु सै के। कदे नू जो दे, दे ही सै, सब किमें दे करेगी, दे बिना मन्नै इस रस्ते कौन बतावै रे? हमें सरगुण की तो पूजा कोनी करां, निर्गुण में चले जावांगे। नहीं, निर्गुण में जाणा करना तो सरगुण की पूजा करके देखिए, फिर निर्गुण में आपे चला जाएगा। तो सतगुरु की दया तै सबको राधा स्वामी, और मजे करोगे। देखिए, इसा सतगुरु मिल्या सै नहीं में।